शायर है समाजी कारकुन सां गॾोगॾु अदब जी दुनिया में हिकिड़ो वॾो मक़ाम रखंदड़ शख़्सियत आहिनि ऐं तालीम जी दुनिया में साईं जन जूं ख़िदमात पूरी घोटकी जे के भी माण्हू खां गुझू न आहिनि। साईं जन पंहिंजी ज़िंदगी में अमली ऐं अदबी लिहाज़ खां तमामु वॾियूं ख़िदमात अंजाम ॾिनियूं आहिनि। असांजी ख़ुशकिस्मती आहे जो साईं जन असांजे विच में आहिनि। सो बग़ैर कंहिं जेको आहे सो रुकावट बणजण जे मां सैयद तुराब अली शाह साहब खे गुज़ारिश कंदुसि त पंहिंजी इन ज़िंदगी जो जेको साईं नंढपिण खां वठी इन वक़्त ताईं जेको साईं जन जो सियासी समाजी तालीमी या जेको कुछ भी साईं जन जो तजुर्बो रहियो आहे, जेको कुछ साईं सिखियो आहे या जेको कुछ अॼु असांखे साईं पंहिंजी ज़िंदगी जो उन तजुर्बे मां असांखे सेखारण पिया चाहिनि, उन हवाले सां साईं जन खे गुज़ारिश कंदासीं त पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि ऐं उन ख़्यालनि जे इज़हार खां बाद में जेकॾहिं के दोस्त जो साईं खां को सवाल हुजे तो वो सवाल भी वठी सघनि था। सो तव्हांजी हिकु दफ़ो ताड़ियुनि जी गूंज में घोटकी ज़िले जी नामवर शख़्सियत साईं तुराब अली शाह साहब खे गुज़ारिश कंदासीं त पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। अले कलम मुसव्वर मुगनी सनम तराश आए हैं महकमे में कितने ज़हीन लोग। अजो हिन महफिल में चूंड नौजवान घोटकी जा जन ही मांडल मचायो आहे, जंहिं महफिल सजाई आहे, उन्हनि जी तारीफ़ करण खां सवाइ त मां रही कोन थो। सची ॻाल्हि इहा आहे त हिन नफ़्सा नफ़्सी वारे दौर में, अफ़रा तफ़री वारे दौर में, हर वारे दौर में असांजा नौजवान ही फेस्टिवल मल्हाइनि पिया, ही अदबी कचहरियूं कनि पिया। इहा घोटकी वारनि जे लाइ वॾी ख़ुशनसीबी आहे त असां वटि अहिड़ा नौजवाननि जी हिकिड़ी वॾी खेप सामानी आहे। मां उन्हनि खे तासीम बि चवां थो, उन्हनि जो शुक्रगुज़ार बि आहियां, उन्हनि खे आफ़रीन बि चवां थो जन हीअ महफ़िल मचाई आहे, हीअ मंडल मचाया आहिनि ऐं वॾी जाखोड़ कई आहे। दौर जी ॻाल्हि पई हले, दौर साॻिया ई हूंदा आहिनि, फ़र्क़ु फ़क़ति माण्हुनि जो आहे। माण्हू जॾहिं तब्दील था थियनि त उन सां गॾु उन्हनि जा ज़हन बि तब्दील था थियनि ऐं उहे ॻाल्हियूं जेके थी वयूं उहे पुराणियूं सचियूं थियूं। नौजवाननि जूं ॻाल्हियूं, नवां दौर, नओं माहौल, नवी सोच सम्झ में अचे थी ऐं अॼोको दौर जॾहिं थोरो पुठिते वेंदो तॾहिं हिन दौर खे ई पुराणो दौर सॾियो वेंदो ऐं चयो वेंदो आहे अॻोणे दौर जा माण्हू। बहरहाल ख़ुशी जी ॻाल्हि आहे त हिन दौर में अहिड़ा सुठा नौजवान, महिनती नौजवान जेके हिन महफ़िलुनि खे मचाए ऐं हिन तरफ़ जे, छाकाणि त हिन महफ़िल में अदब जी ॻाल्हि आहे, इंसानियत जी ॻाल्हि आहे, इंसान जी ॻाल्हि आहे, फ़िक्र जी ॻाल्हि आहे, दाने जी ॻाल्हि आहे, शहर जी ॻाल्हि आहे, शऊर जी ॻाल्हि आहे। हिते उहे हरकतुनि वारो माहौल ई कोन्हे। हिननि नौजवाननि जेका महफ़िल मचाई आहे उहो न ॿुधो हिकिड़ो शेर आहे हिकिड़ो त काबे में भी कहते हैं मुसलमान को काफर, काबे में भी कहते हैं मुसलमान को काफर, बुत खाने में काफर को भी काफर नहीं कहते। ये उहे महफ़िलूं आहिनि जंहिंमें फ़क़ति इंसानियत जी ॻाल्हि आहे, फ़क़ति दानिश जी ॻाल्हि आहे, फ़क़ति शहर ऐं शऊर जी ॻाल्हि आहे। मां वरी बि सभिनी जो एहसानमंद आहियां जन एतिरी इज़त रही मूंखे ॿ चारि लफ़्ज़ चवण जो मौक़ो ॾिनो। बाक़ी जेके ॻाल्हियूं थी गुज़रियूं, कहिड़ा माण्हू हुया, उहो मां दोस्तनि जेको हिकिड़ी तजवीज़ बि रखी त हिकिड़ी अहिड़ी कॉन्फ्रेंस कराई वञे जंहिंजो उनवान ई हुजे यारनि जी यादि या यादि यारां
या उहे दोस्त जेके गुज़ारे विया आहिनि हिन महिल हिन दुनिया में कोन्हे उन्हनि जो ज़िक्र कजे, उन्हनि जूं ॻाल्हियूं ॻाल्हिजनि, उन्हनि जी वखाण कजे ऐं उनजे लाइ मां दोस्तनि जेको काफ़ी पहिरां इहा तजवीज़ रखी आहे ऐं उन सां मुमकिन ताउन करण जो बि यकीन ॾियारियो आहे। जेकॾहिं इन क़िस्म जी का महफ़िल थी वञे त सभ खां वधीक बहितर थींदो। मां वरी बि इन्हनि दोस्तनि जो शुक्रगुज़ार आहियां जन हिन अहिड़े क़िस्म जी महफ़िल मचाई आहे। साईं तुरावली शाह, तव्हां छा था सम्झो त जेको असांजी घोटकी जी क्रीम आहे या जेको घोटकी जा अदीब शाइर या लेखक गुज़रिया आहिनि त हिन घोटकी जी सॼी सिनारियो डिस्ट्रिक्ट जे सिनारियो खे मद्देनज़र रखी जेकी ब्यूरोक्रेसी आहे डीसी साहब खां या जेके ॿिया उन वक़्तु कमिश्नर साहब उन वक़्तु जेके आहिनि तमामु वॾा स्ट्रांग हुया ब्यूरोक्रेसी जे हवाले सां या जेके ॿी घोटकी जी जेकी हवाले सां जेके सरकारी मुलाज़िम हुया जंहिंजे हथ में जेके इदारा हुया उन्हनि केतिरो किरदारु अदा कयो आहे घोटकी जे शाइरनि अदीबनि खे? वॾो फ़र्क़ु आहे, तमामु वॾो फ़र्क़ु आहे। उन वक़्त में जेके ब्यूरोक्रेसी माण्हू ईंदा हुआ उहो फ़क़ति ABC पढ़ियल कोन हूंदा हुआ, अदब जा ॼाणू हुआ, शाइरी जा ॼाणू हुआ, इंसानियत जा ॼाणू हुआ। उन्हनि में फ़क़ति कमाई जो रुझान कोन हूंदो हो त हिन ज़िले मां हिन तालुके मां हिन ॻोठ में केतिरा पैसा ठाहे वञिणा आहिनि, पर हू इहो ॾींदा हुआ त असांखे छा ॾियणो आहे, केतिरो शऊर ॾियणो आहे, केतिरी सम्झ ॾियणी आहे, केतिरी जागरूकता ॾियणी आहे, केतिरी हिननि नौजवाननि में हिमत पैदा करणी आहे। इन करे उन वक़्त जो माहौल जेको हो अॼुकल्ह मीडिया आहे उन वक़्त में त कुझु कोन हो। अख़बार जंग अख़बार हिकु ॾींहुं छपी कराची में ॿिए ॾींहुं हिते ईंदी, ॿिए ॾींहुं पूरी मूंखे यादि आहे त इहा अख़बार हिकु ॾींहुं ईंदी, ॿी इबरत अख़बार हूंदी, उन सां गॾु करे करे मिरान अख़बार जो इहे 3 अख़बारूं पर 2-3 ॾींहंनि खां पोइ पढ़ण में ईंदियूं पुराणियूं थी वेंदियूं जॾहिं। हे टीवी रेडियो हे कुझु कोन हूंदो जेका हाणे सुजागी आहे, जेका थॾे ते ख़बर पहुचाइण वारो निज़ाम ठहियो वियो आहे, इहो तमामु नौजवाननि खे उत्साह ॾियण में मां मददगार थियणु खपे। ऑफिसर उन वक़्त जो पढ़ियल लिखियल छड़ो दफ़्तर कोन जाईंदो, फाइल में मोह विझी कोन वेंदो, पर हुनजी हर शइ ते माण्हू जे किरदार ते उथी वेठी ते तालीम ते नज़र हूंदी ऐं उहो उन पंहिंजी नौकरी खां हटी करे बि उन पंहिंजो किरदारु अदा कंदो। तव्हांजो ज़ाहिर साईं असांजी उमिरि तव्हांजो तजुर्बो, पंहिंजे तजुर्बे में छा था सम्झो त जेकी घोटकी छाजे करे जो लोहे साहिबान फेस्टिवल असांजो मख़सूस घोटकी ज़िले जे हवाले सां आहे त घोटकी ज़िले जे हवाले सां जेके अहिड़ा परखू या अहिड़ा अदीब जेके पेश थिया उहे उन जेकी लेवल जेकी उन्हनि खे मिलणी हुई या जेकी उन्हनि खे रिकग्निशन हिकिड़ी जेको डिज़र्व कनि पिया तव्हां जहिड़ा माण्हू या अहिड़ा हज़ारे ॿिया बि माण्हू आहिनि घोटकी में, उन्हनि खे उहा जेकी त मूंखे रिस्पेक्ट मिले, मूंखे कुझु उनजो उजूरो मिले त उन इहा शइ कोन रही। उहो पंहिंजी दिलि जी ॻाल्हि, पंहिंजे ज़हन जी ॻाल्हि आम माण्हू ताईं पहुचाइण वारो मक़सदु रखंदो हो फ़क़ति। त मां वटि जेका ॻाल्हि आहे जेकी मां सोचां थो उहा सोच आम माण्हू ताईं पहुचे ऐं उन पहुचाइण जा ज़रिया बि महदूद हूंदा हुआ, ईअं सम्झो त न हुजण जहिड़ा हूंदा हुआ। छो त प्रेसूं न किताब न इहे शयूं हुयूं, उहो फ़क़ति कॾहिं कॾहिं उन वक़्तु मां तव्हांखे ॿुधायां त हिन महफ़िल करण जो तमामु वॾो रवाजु हूंदो। इहे सरकारी बाग मूंखे यादि आहे हर महीने हिते कंहिं न कंहिं क़िस्म जो वॾो फंक्शन थींदो जंहिंमें इहे तकरीरा बि थींदियूं, दोस्त बि ईंदा हुआ, मुशाइरा बि थींदा हुआ, ऑफिसर बि ईंदा हुआ, राग बि थींदा हुआ ऐं हर महीने सॼो साल हे बाग जेको आहे बरसल हूंदो। हाणे त बाग जाइनि सां बस थी वियो आहे, पर उन वक़्त में जायूं कोन हूंदियूं। बाग जा ॿई पासा इहे पार्क हूंदा, ओॾो बगेवा हिन हे रोड हिन या मस्जिद मदरसा जेके आहिनि इहे बि बाग में ठहिया आहिनि। उन वक़्त में इहे बि कोन हूंदा, लाइब्रेरियूं बाग में ठहियल आहिनि। एॾो वॾो बाग हूंदो ऐं उन में सदाई इहे फंक्शन हूंदा, तंहिं करे हर माण्हू जेको पंहिंजे दिलि जो आवाज़ पहुचाइण जे लाइ हिन प्लेटफॉर्म खे इस्तेमालु कंदो जंहिंमें अॼु वेठा आहियूं। साईं जी तव्हां सियासत खे कीअं था सम्झो? सियासत तव्हांजी नज़र में छा आहे? पहिरियों त सियासत ॻाल्हाइण जो गुनाह थी वियो, इहा सियासत जी हालत आहे त सियासत ते ॻाल्हाइण जो गुनाह, छो त जंहिंखे सियासत चइबो आहे उहा आहे ई। हाणे आहे रिश्वत जी ॻाल्हि, शरारत जी ॻाल्हि, कमाई जी ॻाल्हि। सियासत में बि उहो माण्हू कामयाबु आहे जेको सॼो ॾींहुं कूड़ थो ॻाल्हाए। मां चवंदो आहियां दोस्तनि खे
मुंहिंजो वॾो कूड़ो आहे, वॾो सियासतदान आहे। जंहिंखे कूड़ करणु नथो अचे उहो सियासत में अचे ई न। तंहिं करे सॼो ॾींहुं कूड़ थो हले, सॼो ॾींहुं पैसे जी फुरलोट थी हले, सॼो ॾींहुं इहा ॻाल्हि थी हले, उहो आहे सियासतदान जेको इहो कमाए सघे थो। न पर छा तव्हां इन ॻाल्हि सां मुतफ़िक़ आहियो त जेके असांजे समाज में जेके मसइला आहिनि उन जो जेको शॉर्टकट जेको हल आहे उहो असांजे नौजवाननि खे सियासत करणी उन्हनि मसइलनि जो हल आहे? हिन सियासत में नौजवान जो वास्तो ई कोन्हे। ही सियासत आहे पैसे जी। उहो माण्हू सियासत में अचे जेको करोड़पति हुजे, छाकाणि त लखपति खां सवाइ को काउंसलर बि कोन थो चूंडी सघे। ग़रीब केॾो बि चवे त मां क़ाबिल आहियां, शरीफ़ आहियां, अवाम जी ख़िदमत कंदुसि, जहिड़ा बि प्रोग्राम ॾे उन खे पाड़े वारा वोट कोन ॾींदा। सियासत में उहो माण्हू अचे करोड़पति जेको करोड़ ख़र्च करे ऐं अरबे रुपया कमाए, इहे ॿई हुन में फन हूंदा, उहो सियासत में अची सघे थो। बाक़ी कंहिंजो सियासत में अचण जो ज़रूरी कोन्हे, महिल ई कोन्हे, मौक़ो ई कोन्हे। इन सॼे सिनारियो में जेको तव्हां सिनारियो हिकिड़ो बैकग्राउंड सां असांखे तफ़सीलन जेको आहे डिस्कस कयो, इन सॼे इन सिनारियो में तव्हां ज़ाहिर तव्हां पाण ॿुधायो त 10 खां 15 साल में सोशल मीडिया जो जेको उरूज आयो आहे, जेकी हुनजी अपलिफ्ट थी आहे, उहा असांजी जनरेशन में थी आहे, यानी 2010 खां बाद में थी आहे। उन खां अॻु में प्रिंट ऐं इलेक्ट्रॉनिक मीडिया, स्पेशली इलेक्ट्रॉनिक मीडिया खां बि वधीक प्रिंट मीडिया जो हिकिड़ो वॾो नुमाया किरदारु रहियो आहे। ओवरऑल तव्हां छा था सम्झो त जीअं मीडिया खे पिलर ऑफ द स्टेट बि चयो वेंदो आहे, तव्हां छा सम्झो था पंहिंजे ज़ाती तजुर्बे मां त छा मीडिया जेको पंहिंजो किरदारु अदा करिणो मुआशरे जी बेटरमेंट जे लाइ, मुआशरे जी डेवलपमेंट जे लाइ, तव्हां पंहिंजे ज़ाती तजुर्बे मां ॿुधायो त छा उहो मीडिया पंहिंजो किरदारु बख़ूबी अदा करे थी? मसइलो इहो आहे रुॻो त मीडिया खे हलाइण वारा जेके माण्हू आहिनि सभु हिकु ज़हन जा कोन्हे। मीडिया बुरायूं पकिड़े थी, उन खां वधीक चङाई मीडिया पैदा कयो। मीडिया जेकॾहिं थोरो बि पाण में बहितरी आणे त मां सम्झां थो इन जहिड़ो को ॿियो ज़रियो ई कोन्हे त असां मुल्क खे सुधारे सघूं, क़ौम खे सुधारे सघूं, नौजवाननि खे राह ते वठी अची सघूं, बहितरी आणे सघूं। मीडिया में इहा वॾी ख़ूबी आहे, वॾी ताक़त आहे। उन वक़्त में जेका मीडिया हूंदी उन वक़्त में यादि आहे नई ज़िंदगी ॾेखारो, मेवाड़ ॾेखारो, या कॾहिं कॾहिं को इदारो को ॾेखारो कंदो, उन में सभु शइ अची वेंदी, बाक़ी त कुझु कोन हूंदो। तंहिंजे करे मीडिया जेकॾहिं चाहे त बहितरी आणे सघे थी, पर जेकॾहिं मीडिया बि चाहे त मां पैसा कीअं कमायां पोइ त कंहिंजे बस जी ॻाल्हि ई न आहे। साईं महिरबानी तव्हांजी, तव्हां कुझु घड़ियूं कढी हिते आयो। घोटके जो अॼु जो नसुल जेको तव्हां चवणी सुभाणे पुराणो दौरु छॾिबो, उन्हनि खे उहे ॻाल्हियूं ॿुधायो था जेके शायदि किताबनि में बि लिखियल न हूंदियूं, जे हूंदियूं त उहे किताब बि हाणे ख़बर न आहे कहिड़नि कबटनि में क़ैद आहिनि। ॿिया दोस्त तव्हां कुझु सवाल कंदा, कुझु सवाल मुंहिंजे ज़हन में आहिनि। हिकु त तव्हां साईं अज़हर गिलानी खां वठी वेंदे साईं अमीर बुखारी ताईं, साईं सरदार शाह खां वठी वेंदे साईं दयानंद ताईं, जेके सहाफ़ी अदीब दानिशवर असांजी घोटकी ज़िले जा रहिया आहिनि, उन्हनि सां गॾु रहिया हो, उन्हनि सां गॾु प्रोग्रामनि में उन्हनि सां गॾु लिखियो आहे, तव्हां उन्हनि सां गॾु फंक्शन में तव्हां तक़रीरूं कयूं, त उहो दौरु उन दौर खे कीअं था ॾिसो? उहो कहिड़े क़िस्म जी उन्हनि जी सोच हूंदी ऐं उनखे जेके ॿुधंदड़ माण्हू हूंदा हुआ, उन्हनि खे जेके पढ़ंदड़ माण्हू हूंदा, उन्हनि जी अप्रोच कहिड़ी हूंदी? उहो कहिड़ो दौरु हूंदो जंहिं दौर में तव्हां हिकिड़ो इल्मी अदबी सफ़र शुरू कयो? गिलानी या दयानंद इहो तमामु वेझो दौरु आहे। इहो एॾो को पुराणो दौरु कोन्हे। इहो त दौरु तव्हां असां बेकन गुज़ारियोसीं। उन दौर में ऐं मौजूदा दौर में फ़क़ति मीडिया जो फ़र्क़ु आहे त मीडिया हाणे छाइजी वई आहे, उन वक़्त में मीडिया कोन आई, बाक़ी दौरु साॻियो आहे। उन दौरु को एतिरो पुराणो दौरु कोन्हे इहो जेको मां ॿुधायां त अख़लाक़ी तौरु लिखण वारो माण्हू शाइर हुजे, अदीब हुजे, राइटर हुजे, दुकानदार हुजे, सर्च करण वारो हुजे, नौकिरी वारो हुजे, अख़लाक जेको आहे उन जो हर ख़्यालु रखंदो हो त सुभाणे को माण्हू ईअं न चए त यार बद अख़लाक आहे, हिन में फलाणी ॻाल्हि जेका आहे उहा किरदार खां हटी करे आहे। तंहिं करे हर माण्हू अंदर में कहिड़ो बि हुजे, पर ज़ाहिर कंहिं ते बि तव्हां आङुर में खणी न सघंदा हूंदव त हिन में हे बुराई आहे, हे बुराई आहे, हे बुराई आहे। न उन में रिश्वत हुई, न उन में शोहरत जी बुख हुई, न उन में कूड़ हुयो, न उन में ठगी हुई, न उन में शरारत हुई।
वो चाहींदो हो त जीअं मुंहिंजो फन साफ़ सुथरो आहे ईअं मुंहिंजो किरदार बि जेको आहे उहो साफ़ सुथरो रहे। तव्हां नालो वरितो दयानंद जो, मां चवां थो घोटकी में मूंखे अॼु ॾींहं ताईं दयानंद जहिड़ो शरीफ़ ऐं ईमानदार माण्हू ॾिसण में कोन आयो। दयानंद उहा शइ जंहिं जहिड़ो को अॼु ॾींहं ताईं दयानंद जहिड़ो वरी माण्हू पैदा न थियो आहे जंहिं लाइ चई सघिजे त दयानंद बेब हो। बेब त ख़ुदा जी ज़ात आहे, पर दयानंद पंहिंजे दोस्तनि में, पंहिंजी संगत में, पंहिंजी दुकानदारी में, पंहिंजे वापार में, पंहिंजी अख़बारी दुनिया में, पंहिंजी लिखत में सभ खां ईमानदार माण्हू दयानंद। जी भाई हिन वक्त जेकी सियासत आहे उहा कूड़ आहे। असां हुन ठगी कूड़ माना ठगी हिन वक्त ॾिसो वञे त असां वटि घोटी ज़िलो आहे या पूरी सिंध आहे, हुन में सरमाईदारी निज़ाम काबिज़ थी चुको आहे, घणे भाङे काबिज़ थी चुको आहे। अगरि असीं सियासत खां किनारा कशी कंदासीं त असां सोशलिज़म कीअं था लागू करे सघूं, असां उहो ख़तमु कीअं था करे सघूं। बस जी ॻाल्हि ई न आहे। माण्हू थो चए थो नौजवान सियासत को परे थी वञे, सियासत में अचे ऐं कोशिशि करे त इहे जेके असां वटि इन क़िस्म जा बदबूदार सियासतदान थी चुका आहिनि उन्हनि खां जिंदु छॾाइण जे लाइ पंहिंजो किरदारु अदा करे, पंहिंजी कोशिशि करे। बाक़ी सियासत जो जेको अॼुकल्ह जो रुख आहे, रुझान आहे, माहौल आहे, जंहिं क़िस्म जी सियासत आहे उन में ग़रीब जो वस कोन थो पुॼे। मां इहा ॻाल्हि थो कयां। बाक़ी नौजवाननि खे त सियासत में अची तब्दीली आणणु खपे, जीअं हाणे तव्हां ॾिठो त हिन हुकूमत तब्दीली आंदी आहे। जी ऐसा अवां जे दौर में त दीवारनि ते चैकिंग कंदा हुआ त ही मुहिम हलायूं था, ही घोटकी जा मसला, ही सिंध जा मसला, ही हारिन जा मसला, ही बेपोज माण्हुनि जा मसला आहिनि। अॼु जो त जदीद दौर आहे, अवां बि मां सम्झां थो जेकॾहिं सोशल मीडिया ते एड आयो या सोशल मीडिया इस्तेमालु कयो पिया त असांजो नौजवान केॾां वञे पियो। नौजवान पंहिंजे मुआशरे जे ॻोठनि खे, शहरनि खे, अस्पताल आहिनि, सरकारी अस्पताल आहिनि, प्राइवेट अस्पताल आहिनि या ॿिया बि काफ़ी मसइला आहिनि जेकॾहिं ॻणिजे त मां सम्झां थो त अंबार थी वेंदो। उन्हनि ते छा अवां जी नज़र आहे? अवां पुराणा ज़हन जा अदी दानिश्वर लेखक बि आयो ऐं पुराणे दौरनि में तकलीफ़ां हूंदियूं त दीवारनि ते लिखंदा हुआसीं। हाणे त हथ में मोबाइल आहे, घर घर मोबाइल आहे। असां जेकॾहिं पंहिंजे मसइलनि खे सोशल मीडिया जे ज़रिए पूरी दुनिया ॾांहुं पैगाम पहुचायूं ऐं जेके असांखे फुरन लुटनि पिया, सियासत जे नाले ते ठगी करनि पिया, 5 सालनि खां पोइ अचनि था, 3 सालनि खां पोइ अचनि पिया, उन्ही ते असांजो नौजवान ख़ामोश आहे। असीं ज़ाती नंढनि मुफ़ादनि जे करे बग़ैर कंहिं वॾेरे जे पुशअप जे असां कुझु बि नथा करे सघूं। आख़िर छो असांजो नौजवान सिर्फ़ सेल्फी जो मोहताज छो आहे? परेशान इन करे हू पंहिंजे रस्ते जो को ताइन ई नथो करे सघे त मूंखे मंज़िल कहिड़ी आहे, मूंखे किथे पहुचणो आहे, कहिड़े तरीक़े सां पहुचणो आहे, कहिड़ा कम करणा आहिनि। असांजो नौजवान एतिरो परेशान आहे जे इहो फ़ैसिलो ई नथो करे सघे त असांखे छा करिणो आहे। असांजे नौजवान जे लाइ मां सम्झां थो घोटकी जा नौजवान ही वॾो प्रोग्राम कयो, वॾो इवेंट आहे। 15-20 ॾींहंनि खां ही वीचारा जदोजहद करनि पिया। असां वसार जेको थी सघियो पर असां बि कमु कयूं पिया। मां चवां थो जेके नौजवान पंहिंजूं तस्वीरां रखण जे बजाए असांजे मुआशरे में जेके मसइला दरपेश आहिनि उन्हनि खे उजागर करनि, उन्हनि खे वाइको करनि, भोतारनि खे वाइको करनि त उहो ऐं कामरनि खे वाइको करनि त उहो बहितर अमल न हूंदो। उहा पंहिंजे जेकॾहिं प्लेटफॉर्म तां असांजे नौजवान खे जेकॾहिं रहनुमाई कयो त असांजे लाइ वॾो एज़ाज़ हूंदो। बिल्कुलु उनजो ये तव्हांजी दुरुस्त ॻाल्हि आहे त असांजो मुआशिरो हिन महिल जंहिं पलीती में काहे पियो आहे उन खे रोकण जे लाइ मां त पहिरियों ई सभ खां हिन नौजवाननि खे हिन फेस्टिवल कराइण ते, हिन मंडल मचाइण ते मुबारक पेश कई आहे, तहसीन पेश कई आहे, शाबाश चई आहे त हेॾो वॾो कमु जेको आहे असांजा नौजवान जॾहिं कनि था त उन में इहो जज़्बो आहे त बाक़ी बुरायूं जेके आहिनि उहे मुआशिरे में असां ख़तमु कयूं ऐं कहिड़े नमूने ख़तमु कयूं। त असांजे नौजवाननि खे पहिरियों त पंहिंजी जेके माली परेशानियूं आहिनि, मुआशी परेशानियूं आहिनि, घर जूं परेशानियूं आहिनि, तालीमी परेशानियूं आहिनि, तव्हांजी ॻाल्हि कई न त हुकूमत छा थी करे? अॻे त रोड रस्ता हूंदा हुआ, हाणे रुगो कालोपुर वञण जे लाइ रस्तो कोन्हे।
शुगर मिल भी नहीं पास आहे, ओजीडीसी भी नहीं पास आहे, रस्तो कोन्हे, सालनि जा साल थी विया आहिनि, ख़लाको ॿार पिया आहिनि। शहर घोटकी जूं तव्हां पाण कयो था, ॾिसो था, रोज़ अचूं था त शहर जी हालत छा आहे। माफ़िया लोग अहिड़ो मुजाहिदो जेको कम अज़ कम घोटकी शहर खे थोरो सिंगारे ठाहे बहितर करे त इन जो सॼे तड़के ते सुठो असरु पवंदो। त शहर जॾहिं शहर में सॼो ॾींहुं पाणी बीठो आहे त ॿाहिरि वारा त हथु कोन लॻंदा हुन शइ खे। त इहा हालत आहे अस्पतालनि जी, डॉक्टर कोन्हे, दवायूं कोन्हे, उहो घणी सलाह कंदो, मां घटि कंदो। बहरहाल अमीर बुखारी सियासत सां कॾहिं वास्तो कोन रखियो, वेझो ई कोन वियो कंहिं सियासतदान जे, न सियासत जे न वोट जे, इन मंज़िल ताईं त वोट ॾियण बि कोन ईंदो। हिकु दफ़ो मुंहिंजी ड्यूटी लॻी, थोरो मां तव्हांखे हिकिड़ो मिसाल थो ॾियां। पहिरियों घुरियुमि ॿार पोलिंग ते, हिननि जा वोट बि हुते हुजनि, मालिकानी मुंहिंजो सीनियर हो, तमामु सुठो अदीब शाइर सभु कुझु हुयो। हिकिड़ी ॻाल्हि जेका हिन में हुई, हिकिड़ो माण्हू अदीब आहे, अदब सां वास्तो थो रखे, शेर सां वास्तो थो रखे, अदबी कदरनि सां वास्तो थो रखे। असल में इहा शइ हुई, हू घणो पासाई शख़्सियत हो, सियासतदान बि हुयो, अदीब हुयो, शाइर बि हुयो, वॾेरो बि हुयो, सरदार बि हुयो, चङो मुड़ुस बि हुयो, ज़मीदार बि हुयो। तंहिं करे हुनजी शख़्सियत जेका आहे मुंहिंजी नज़र में बिल्कुलु विराइजी वई। हर तरफ़ ॾे कंहिं बि हिकु शोबे में उहो ख़ासि मौलाना अबुल कलाम आज़ाद लिखियो आहे पंहिंजी किताब में त मां सियासत में अची पंहिंजो तमामु वॾो नुक़सानु कयो। जेकॾहिं मां फ़क़ति राइटर हुजां, किताब लिखां त दुनिया में मां जहिड़ो वज़ीर बि न हुजे हा। मां सियासत में अची पंहिंजो नुक़सानु कयो आहे। अज़हर गिलानी अदीब त रहियो, शाइर बि रहियो, पर हुन सां गॾु जेको बाक़ी शोबनि में विचरियल हो, हुन उनजी शख़्सियत खे वॾो नुक़सानु ॾिनो, जंहिंजो नतीजो इहो आहे, हेॾी वॾी शख़्सियत तव्हां ॾिसो था त एॾो वॾो अफ़सो बि कोन थियो आहे गुज़ारे वञण में, पर पोइते कंहिं बि कचहरी में, अदबी महफ़िल में, अदबी किताबनि में हुनजो जेको तज़किरो हुजणु खपे उहो न थी रहियो आहे। उनजो सबबु रुॻो इहो आहे जेको मां ॿुधायो त उहो घणा पासा रुख़ अख़्तियार करे वियो। सही आहे, माना जेको आहे असां यंग जनरेशन खे असांखे काफ़ी हाणे जेको एक्सपीरियंस थिए थो त तव्हां जेको बाक़ाइदे हिकिड़ो कमु थियल आहे त उहो जेको कमु आहे जेको इल्मी ऐं अदबी ऐं तालीमी हवाले सां जेको रिसालनि जो हुजे, बुकनि जो हुजे, मैगज़ीन्स जो हुजे या कोई भी तव्हांजो जेको कमु हुजे, उहो कमु जेको 21वीं सदी जो नौजवान आहे उनखे मुंतक़िल न थियण जा कहिड़ा सबब आहे? पहिरीं ॻाल्हि त मां न ज़मींदार हुउसि, न को वॾो ऑफिसर हुउसि, मां प्राइमरी टीचर हुउसि। जॾहिं प्राइमरी टीचर थियो तॾहिं 50 रुपया मुंहिंजी पघार हुई ऐं 50 रुपए पघार ते ओॾे ध्यान सां गॾु लिखण पढ़ण जो कमु शुरू करे ॾिनो। हिन महिल ताईं 5-6 किताब मुकमिल थिया पिया आहिनि छपाई जे लाइ, पर अॼुकल्ह जी छपाई ऐं सोर्स ॾिसो था जेको मुंहिंजे वस खां ॻाल्हि इहा थोरो ॿाहिरि आहे। बाक़ी अमली तौर हिन बाग में जीअं तव्हांखे मां ॿुधायुमि त वॾियूं महफ़िलूं थींदियूं, मुंहिंजी जेका 20 साल ज़िंदगी गुज़री उन में हिन बाग में हर साल हिकु सालियानी कॉन्फ्रेंस कराईंदो हुउसि, जंहिंमें पूरी सिंध जा अदीब, शाइर, तालीमदान अची हिते इकट्ठा थींदा। डायरेक्टर तालीम खाते जो हिकिड़ो हूंदो हैदराबाद, सॼी सिंध जो, कॉलेजनि जो बि स्कूलनि जो बि, उहो 2 ॾींहं रहियो पवंदो हिन कॉन्फ्रेंस जे लाइ। मोहम्मद खान मजीदी वारा, परदेस सिंधी वारा, लाड़कानो सॼो इहे शाइर मां घुराए ते मुशाइरा कराया, उहे हितां थी विया आहिनि। घोटकी टई ज़िला हिकिड़ो ज़िलो हूंदो सखर, 6 महीने उन ज़िले लेवल ते कॉन्फ्रेंस थी, जंहिंमें इन मौजूदा 3 ज़िलनि जा अदीब ऐं शाइर हिन कॉन्फ्रेंस में शरीक थींदा। इहो हिकिड़ो ज़रियो हो
आवाज़ आम माण्हू ताईं पहुचाइण जो बिना लिखण जे उन में मकाला बि हूंदा, तकरा बि हूंदियूं, शाइरी बि हूंदी, सभु कुझु हूंदो। ऐं तालके में बि तालके लेवल ते बि 3 महीने ते कॉन्फ्रेंस थींदी जंहिंमें सॼी तालके जा शाइर अदीब शाइर हिन सरकारी बाग में इकट्ठा थींदा ऐं उन्हनि जे हर क़िस्म जी ख़ातिर सवाल बि कई वेंदी ऐं सॼो ॾींहुं खिल भोग पवंदा। इहे कचरियूं ॿधियूं, अदबी ॻाल्हियूं ॿधियूं। मां सम्झां थो जेके अदबी कचरियूं, अदबी ॻाल्हियूं, अदबी रहण थींदी, उहा ई काफ़ी हुई उन वक़्त जे माण्हुनि लाइ। हाणे छपाइण जॾहिं बि उहे शयूं मैदान ते ईंदियूं, मां तव्हांखे ॿुधायां त इन्हनि जी रूदात बि, कॉन्फ्रेंस जी रूदात बि, मकाला बि मूं वटि छपियल न अणछपियल सूरत में फाइलनि जा फाइल पिया आहिनि। कंहिंखे बि मां जे घर मंझि लाइब्रेरी ॿुधायो, मां त पघार 50 रुपए पघार वारो माण्हू हज़ारनि किताबनि जी लाइब्रेरी अॼु मौजूदु आहे। ऐं ॿार अञा बि चवंदा आहिनि त ॿिए घर में ॿार जो पैदा थिए त हुनखे खेॾण जे लाइ रांदीगर था मिलनि। असां इन घर में पैदा थियासीं जंहिं घर में खेॾण जे लाइ असांखे किताब मिलिया। त हाणे मुंहिंजो को बि अहिड़ो पुटु कोन्हे, जेको सुठे नमूने सां लिखी न सघे, पढ़ी न सघे, तकरीर न करे सघे ऐं उन मंझि एतिरो ख़ुदा असांजे फंदो आहे ऐं कंहिं बि बुराई हो पए। सही साईं को पर्सनल सवाल सर, जेको असां इस्लामाबाद खां तालीम हासिल कई आहे ऐं जेको लोए फेस्टिवल आहे उन में जेकी इन में पार्टिसिपेशन आहे उन में यूनिवर्सिटी टर्न आउट स्टूडेंट जो रेशो जेको आहे सो तमामु घणो आहे। हिकु ॻाल्हि करे करे असांखे परेशान बि कंदी आहे। तव्हां ज़िक्र कयो त जेको आहे उनजो हवालो बि ॾिनो ऐं इन ॻाल्हि जी जेतिरी एप्रिसिएशन ऐं रेस्पेक्ट कजे उहा घटि आहे। तव्हां लाइब्रेरी जो ज़िक्र कयो सर, हिकिड़ी ॻाल्हि सिर्फ़ु अवां खां सम्झंदासीं त इहे जेके लाइब्रेरीज़ आहिनि, इहे साईं जी अज़हर अली शाह गिलानी आहे उनजी बि लाइब्रेरी उनजे घर में जेको आहे मौजूदु आहे। अवां ज़िक्र कयो अवां जी लाइब्रेरी बि घर में मौजूदु आहे। अॻे ॾींहुं साईं अख्तर शाह जी जेको उतां ते वञणु थियो त उते बि काफ़ी जेके आहिनि अहिड़े दौर जा किताब मौजूदु हुआ जेके मां सम्झां थो पूरे पाकिस्तान जे कंहिं बि बुक शॉप ते बि या ओल्ड बुक शॉप ते बि असां ख़रीद करण जे उन्हनि वटि बि अवेलेबल आहिनि। सो इन जे पोयां सबबु छा आहे त उहो जेको लिटरेचर जेको तव्हां वटि तारीख़ी लिटरेचर मौजूदु आहे, जेको मां सम्झां थो जेकॾहिं उहो पब्लिक थी वञे त नौजवाननि में को नओं उत्साह पैदा करण जो सबबु बणिजी सघिजे थो। उहो उन जा मार्केट में न अचण ऐं उन बुक्स जा उन लिटरेचर जा पब्लिक न थियण जा कहिड़ा सबब आहे? तमामु सुठी ॻाल्हि तव्हां कई। पहिरियों त इहे हज़ारनि में किताब असांजे घर में पिया आहिनि महफ़ूज़, पाण पढ़ूं था, पोयां पढ़नि था। आम माण्हू ताईं उन किताब जो असर छो नथो पहुचे? ॻाल्हि इहा आहे त ॾिजे कंहिंखे आहिनि काथे लाइब्रेरियूं जंहिंमें इहो किताब ॾिजनि डोनेट करे त आम माण्हू खे पढ़ण लाइ ॾियो। घोटकी में ॾिठो था जाइ ठही पई आहे सारनकोट लाइब्रेरी जी, त उहा फंक्शन न थी सघी आहे। हे लाइब्रेरी आहे जंहिंमें तव्हां वेठा आहियो त उनजी हालत जी तव्हांखे ख़बर आहे। असां किताब ॾियण जी मां सोच बि कई आहे, छोकिरनि सां बि ॻाल्हायो आहे त किताब ॾियूं कंहिंखे, ॾिजे न कंहिंखे जंहिं मज़ो घोटकी जो आवाम फ़ाइदो वठे, पढ़े, सुख वठे। हैदराबाद में अदबी बोर्ड खे ॾेई अचो, सिंधालाजी खे ॾेई अचो, उहा असांजे घोटकी वारे माण्हू जे कम जा किताब न आहे। तंहिं करे मां इहो चाहियां थो त हिते कंहिं अहिड़ी जाइ ते किताब ॾिजनि जेको मज़ो पूरो पूरो फ़ाइदो वठे, असांजो नौजवान फ़ाइदो वठे। मां हिकिड़ी ॻाल्हि अञा चयां त हिते तव्हां जेका ॻाल्हि हाज़िरी जी कई, हिन ओड़ो फेस्टिवल नौजवाननि जो फेस्टिवल, लोहे साहब जे नाले सां फेस्टिवल जंहिंमें हाज़िरी हुजणु खपे, हा उन सभु त मूंखे त ॾुखो न आहे। पोइ छा सबबु आहे त मुफ़्त में जॾहिं दर ते इल्मु अचे थो, तालीम अचे थी, ॼाण अचे थी, सम्झ अचे थी, पहुचाइण जे लाइ ताज़िमो खणूं था, ॿुधण ऐं ॾिसण वारा बि ॼण त असांखे ॻोल्हिया कोन था लॻनि। ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो जानशीन मोहतरमा बेनज़ीर भुट्टो, अवां जो जानशीन केरु? जानशीन मुंहिंजो अदबी दुनिया में जेको आहे ज़ुल्फ़िकार अली शाह
साईं अज़हर शाह जो फर्ज़न न न न ज़ुल्फ़िकार अली शाह मुंहिंजो फर्ज़न आहे, प्रोफेसर आहे, प्रोफेसर शाह लतीफ़ अब्दुल लतीफ़ में इंग्लिश साईं डिपार्टमेंट। अज़हर शाह जो फर्ज़न जो नालो बि छा ज़ुल्फ़िकार अली शाह। हा अच्छा साईं इन डिस्कशन के थोड़ो प्रोडक्टिव बनाईंदे अवां खे शामिल करणु चाहियां थो साईं अलवर खां बाद में। बाक़ी सिंध त अल्हम्दुलिल्लाह सॼी तक़रीबन एक्सप्लोर करे चुका आहियूं, त उन वारे सां लाइब्रेरीज़ भी काफ़ी विज़िट कयूं ऐं लाहौर खे बि एक्सप्लोर कयोसीं, उन लाइब्रेरीज़ भी एक्सप्लोर कयोसीं। ऐं जेको साईं जंहिं मटीरियल जो हवालो ॾिनो मां यकीन सां इहा ॻाल्हि चई सघां थो त साईं जन जो जेको मटीरियल जेको मूं आइट विटनेस कयो आहे साईं अख्तर शाह वटि, साईं अज़हर शाह वटि, साईं वटि त कॾहिं वञण जो मौक़ो न थियो आहे, त उहो पूरो पाकिस्तान में शायदि ई अहिड़ा चंद जायूं आहिनि जिते इहो अहिड़ो क़िस्म जो अवेलेबल हुजे, न त मां सम्झां थो किथे बि अवेलेबल न हूंदो। साईं ॻाल्हि कई त उहो जेको मटीरियल आहे उहो नायाब मटीरियल आहे, उनजे लाइ हिकिड़ी प्रॉपर असांखे स्पेस जी ज़रूरत आहे, यानी लाइब्रेरी जी ज़रूरत आहे। तव्हांजो साहस में ऐं घुटकी जी सोसाइटी में हिकिड़ो वॾो किरदारु रहियो आहे, तव्हां शयुनि खे वॾी गहराई सां ॾिठो आहे। अॼु हिन घोटकी फेस्टिवल में छो न हिकिड़ी अहिड़ी जेको आहे सो करारदाद जो नालो ॾेई खणी उनखे पास कराइजे त लाइब्रेरी जे हवाले सां घोटकी में हिकिड़ी फंक्शनल लाइब्रेरी जे हवाले सां असांखे अॼु तो कहिड़ो पंहिंजो पाण सां वाइदो करणु खपे या कहिड़ो किरदारु अदा करणु खपे त जीअं जल्द खां जल्द लाइब्रेरी जो क़याम थी सघे ऐं साईं जन वारनि वटि जेकी कलेक्शन आहे उन कलेक्शन खे उन लाइब्रेरी जो सूंहं बणाए सघे। सही आसिफा साईं बिल्कुलु सही चए थो। साईं वटि बि हज़ारनि जी तइदाद में किताब आहिनि। साॻे नमूने सां साईं अख्तर बुखारी, साईं अमीर बुखारी, साईं अज़हर गिलानी वटि त अलॻि केतिरा किताब हूंदा, सभनि जी तइदाद में मुंहिंजा पंहिंजा लिखियल किताब आहिनि। ईअं ॿिया असांजा जेके दोस्त आहिनि, जीअं मिसाल तौर सतार घोटो सोशलिस्ट सियासत जो हिकिड़ो कामिल रहियो आहे, उन वटि जेको रशियन लिटरेचर आहे सोशलिज़म जो हज़ारनि जी तइदाद में किताब पिया आहिनि। पर साईं जो जेको चवणु आहे त असां ॾियूं त ॾियूं कंहिंखे, उनजे लाइ हर फोरम ते पाण कास्ट कराईंदा ईंदा आहियूं। हिकु त इहा बि तजवीज़ थी सघे थी त जीअं मिसाल तौर साईं कादिरपुर जा आहिनि त कादिरपुर में हाई स्कूल आहे, हर हाई स्कूल में नंढी वॾी लाइब्रेरी हूंदी आहे, जेकॾहिं अहिड़ा किताब जेके उन टी जे पढ़ण जे कमु अचनि, जीअं मैट्रिक ताईं जा छोकिरा आहिनि उते बि उहे डोनेट करे सघजनि था, या कॉलेज जूं लाइब्रेरियूं आहिनि उते बि। पर वरी बि साईं जी ॻाल्हि त मिसाल तौर जीअं कार्नर ठहियल आहिनि, शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी में, सिंध यूनिवर्सिटी में शेख अयाज़ कार्नर ठहियल आहे, बेनज़ीर भुट्टो कार्नर ठहियल आहे। ईअं जीअं माथिलो म्यूज़ियम आहे, उते लाइब्रेरी बि आहे, जेके असांखां विछड़ी वियल अदीब आहिनि उन्हनि जे नाले ते कार्नर बि क़ाइमु करे सघूं था। बाक़ी सरकारी तौर ते त उमेद बि करे सघे थी, DC साहिब राति तव्हांजे फेस्टिवल में इहो वाइदो करे वियो त घोटकी जी लाइब्रेरी खे फ़ाइल कंदासीं। मां त सम्झां थो त ज़ाती तौर ते कुझु करे सघे थो, पर सरकारी तौर ते कुझु वक़्त जे लाइ तो किताब कबटनि में हूंदा, पर पोइ हुननि जी का गारंटी न आहे। साईं तव्हां छा था हर हिकु नौजवान ऐं हर तबिके जे माण्हू में हिकिड़ी जेकी मायूसी आहे उहा इहा आहे त जेकी हुकूमती मशीनरी आहे उनजे तरफ़ां कॾहिं बि असांखे लाइब्रेरी जी सूरत में तोहफ़ो कोन थो मिली सघे, इहा ॻाल्हि अटल आहे। तव्हां पंहिंजे ज़ाती तजुर्बे मां ॿुधायो त छा पंहिंजी मदद पाण जे तहत लाइब्रेरी जो क़याम घोटकी में मुमकिन आहे? बिल्कुलु अहिड़ी का बि दुनिया में कमु कोन्हे जेको नामुमकिन हुजे, हर कमु थी सघे थो। हुकूमत में नज़र विझी वियो त कुझु कंदा, इहो बि नामुमकिन ॾिसण में थो अचे। हुकूमत जी पंहिंजी हालत जेका आहे उहा कंहिंखां गुझी कोन्हे। हिन महिल इस्लामाबाद ऐं कराची पाण में इन मंज़िल ते पहुतल आहिनि जंहिं सां ॿ मुल्क आहिनि, इन मंज़िल सां हुनजो पंहिंजो रस्तो आहे। उहे माण्हू, उहे हुकूमतूं आम माण्हू ते कहिड़ो तवजो ॾींदियूं, कहिड़ो ध्यानु ॾींदियूं, कहिड़ो कमु करियूं। हुकूमत ते इहा उमेद रखूं त कुझु कंदा, मुमकिन ई कोन थो लॻे। जेसि ताईं इहा सियासत आहे, इन क़िस्म जा माण्हू आहिनि, तेसि ताईं थी नथो सघे। मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा त मां उन पहिरें शौक़ जे तौर ते कादरपुर में लाइब्रेरी क़ाइमु कई, मसवाड़ ते जाइ वठी, नालो भेटाई दारुल मुतालिया, नालो बि तव्हांखे ॿुधायां, भेटाई दारुल मुतालिया। उन में रोज़ानी अख़बार बि घुराईंदोसि, उर्दू डाइजेस्ट घुराईंदोसि, ॿ टे मंथली रिसाला, मारा रिसाला, ऐं पंहिंजनि दोस्तनि ख़ाली किताब वरिता काफ़ी। उहा किताब वठी कबट ओधर ते वठी उहा लाइब्रेरी मां ठाही, पाण दारुल मुतालिया नाले सां कादरपुर। 2-3 साल उहा हली, ऐं पोइ इहे सम्झो त
जेका मसवाड़ ही जाइ जी, छाकाणि मसवाड़ त जाइ वरितली, उहा एतिरी घणी चढ़ी वई मसवाड़ वारनि चयो त या हाणे पैसा ॾियो या कबट पाए खणो, ऐं असांखे कबट खणणु पिया आहे तारो सची ॻाल्हि। उन खां पोइ मुंहिंजो हुते स्कूल आहे कालूपुर में, प्राइवेट स्कूल, उन में मां लाइब्रेरी क़ाइमु कई। घर वञूं 500-800 किताब खणी बच्चा कबट सिंगारे ठाहे उनजे लाइ शायदि वेठो आहे, उते मां लाइब्रेरी क़ाइमु कई पंहिंजे स्कूल में। 6 महीननि में राति जो जेका चोरी थी उन ॿियो कुझु कोन खजियो, किताब खजी। हे ताज़ी ॻाल्हि आहे, पुराणी ॻाल्हि बि न आहे। उहे किताब चोरी थी विया, माना मां स्कूल में ऐं सरकारी स्कूल जी तादाद कई हाई स्कूल जी, हाई स्कूल में जेकॾहिं को सरकारी किताब आहिनि लाइब्रेरी जा, उहे बि महफ़ूज़ कोन्हे, उहे बि उस्ताद खणी था वञनि। तंहिं करे लाइब्रेरियूं नाले सां हर स्कूल में आहिनि, पर फंक्शन न आहे, उते को किताब ई कोन्हे। सरकारी किताब जेकॾहिं 5-15 उन्हनि खे साल में मिलंदा आहिनि, उहे पाण विराइजी वेंदा आहिनि। कंहिं बि स्कूल में तव्हांखे को स्कूल हुजे जंहिंमें लाइब्रेरी जो बुनियाद हुजे, न त नाले में त लाइब्रेरियूं आहिनि, लेबोरेटरियूं आहिनि, सभु शइ आहे, पर वेंदो तव्हांखे वजूद ॾिसण कोन ईंदो। इहा आहे लाइब्रेरी जी हालत। हमेशा साईं खे जेको आहे सो मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते ॾिसंदा आहियूं ऐं उनखे उन इवेंट खे प्रमोट करण जे हवाले सां ॾिसनि इदारनि में साईं खे जेको आहे सो कलाकनि जा कलाक वेंदे ॾिसंदा आहियूं। हिकिड़ो वॾो किरदारु आहे सहाफ़ती दुनिया जो। साईं खे गुज़ारिश कंदासीं साईं ने अब्बासी साहिब खे त पंहिंजे सहाफ़ती तजुर्बे मां कुझु शयूं असां सां शेयर कनि। आसिफ भाउ तव्हांजी वॾी महिरबानी। ऐं साईं तुराब अली शाह साईं जेके ॻाल्हियूं ॿुधायूं ऐं असांजो तजुर्बो या असांजे साईंअर सां गॾु ई ज़िंदगी गुज़री आहे। ऐं असां नंढड़ा हूंदा हुआसीं त हिननि जे हथनि में आयासीं ऐं हिननि असांखे ॿियो कुझु कोन सेखारियो त पर इहो सेखारियो इख़लाक़ अदब शौर ॾिनऊं, उथण वेहणी सेखारियो असांखे। ऐं सहाफ़त में बि असांखे इन्हनि साईंयारनि जे करे पंहिंजो मौक़ो मिलियो। साईं तुराब शाह, साईं अज़हर गिलानी, साईं अमीर बुखारी ऐं अहिड़ा काफ़ी शख़्सियतूं असां वटि घोटकी में दिलशाद अख्तर सिद्दीकी मरहूम हूंदो, ऐं पंहिंजो तुफ़ैल पाकिस्तानी, खलील पाकिस्तानी, इन्हनि माण्हुनि सां असां गॾु सहाफ़त कईसीं ऐं सुठे नमूने। अॼु जी सहाफ़त ऐं उन दौर जी सहाफ़त में मां सम्झां थो त राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे। उहो असां वारे दौर में जेकी सहाफ़त हूंदी उन वक़्तु एतिरियूं सहूलियतूं बि कोन हूंदियूं। कलाकनि जा कलाक टेलीफोन ते ख़बर लिखाईंदा हुआसीं ऐं पोस्ट ऑफिस मां लिफ़ाफ़ो वठी वरी उन में ख़बरूं मोकिलींदा हुआसीं जेके 2-3 ॾींहंनि खां पोइ लॻंदियूं। ऐं अॼु जे दौर में त सेकंडनि जो कमु आहे, मिंटनि जो कमु आहे, पंहिंजो माण्हू इदारे ताईं पहुच रसाई थी वञे। पर जेको अॼु ॿियो ॾींहुं आहे असांजे फेस्टिवल जो, लोईसाबार फेस्टिवल जो, इन में घोटकी जा जेके किरदार रहिया, जेके घोटकी जा माण्हू रहिया, जंहिं घोटकी जे शौर आंदो घोटकी में, जंहिं माण्हू ने पंहिंजो हिते ज़िंदगी गुज़ारी हुई हिन शहर में, शहर जी ख़िदमत में, अॼु असां उन्हनि खे न यादि कयूं त उन्हनि सां असांजी बेवफ़ाई थींदी। ऐं काफ़ी साईंअरनि जे करे मूंखे त हिकिड़ी कॉन्फ्रेंस यादि आहे जमियत शोरा सिंध जी, ऐं हिन ई पार्क में थी ऐं ॾाढी अज़ीम कॉन्फ्रेंस हुई। ऐं उन में साईं अज़हर गिलानी सिंध जो सदर थियो जमियत शोरा सिंध जो, जंहिंमें मरहूम फैज़ बख्शापुरी, वफ़ा नाथन शाही ऐं असांजो हिकिड़ो बहितरीन सिंध जो त मां सम्झां थो त हिकिड़ो ॾाढो इंसान हो, साईं नालो खणी वियो मोहम्मद खान मजीदी, उहो बि हिते आयो। ऐं कुदरती असां पंहिंजो प्रेस क्लब जे नयूं जेके हाणे असांजी बिल्डिंग ठही आहे, पंहिंजो उहो कमिरो हूंदो हिकिड़ो, पोइ साईं मोहम्मद खान मजीदी हिकिड़ो वकील तबियत जो इंसान हो, जंहिंखे मां हिते प्रेस क्लब उन कमरे में मानी बि कराई ऐं राति जो असां बेंचनि ते बि हिते सुतासीं।
एॾा अज़ीम इंसान हुया। ऐं अॼु फेस्टिवल लोहे साहिब असांजी घोटकी जो ऐं घोटकी जे माण्हुनि जो असां इहो हाल ॾिसूं था त दुख थिए थो। ऐं पर दुख बि नथो थिए, ख़ुशी आहे त हिकिड़ो नौजवाननि हिकिड़ो सिलसिलो शुरू कयो आहे। ऐं इहो हली इंशाअल्लाह इन मां असांखे फ़ाइदो मिलंदो ऐं घोटकी जे नौजवान खे फ़ाइदो मिलंदो, हितां जे माण्हुनि खे फ़ाइदो मिलंदो। ऐं मां साफ़ थी दुनिया में जेको बि असांजो वहिंवार हो, उथणु वेहणो, कमकार हो, ऐं साईं यारनि सां ई वक़्तु गुज़रियो। ऐं साईं यारनि खां सवाइ असां हेॾे होॾे वेंदा ई कोन हुआसीं। ऐं रोज़ माना असांजी अदबी कचहरियूं हूंदियूं साईं जे स्कूल में, प्राइमरी स्कूल में पंहिंजो वॾा वॾा अदीब गॾिबा, वॾा वॾा उस्ताद गॾिबा, जेको रोज़ माना सम्झो त मुशाइरो हूंदो, रोज़ अदबी कचहरी हूंदी, रोज़ माना असां नौजवाननि खे ॼाण मिलंदी, जंहिंमें उस्ताद ख़ुदा बख़्श मलिक, उस्ताद मंज़ूर अहमद मलिक, उस्ताद शफ़ी मोहम्मद मलिक, उस्ताद अनवर अवान, पंहिंजो घोटकी जा काफ़ी अहिड़ा उस्ताद हुया उन वक़्तु जेके साईं जी कचहरी में हूंदा। असां उन्हनि वेही पंहिंजो ख़ूब मज़ो वठंदा हुआसीं ऐं ॼाण वठंदा हुआसीं। अॼु ओड़ो माहौल हिन 62 वारे दौर में कोन थो लॻे त को असांजो नौजवान पंहिंजो मोबाइल खे, फेसबुक खे छॾे पंहिंजो इल्मी अदबी ऐं पंहिंजो अवामी सोच जो पासे लाड़ो करे। पर उन हूंदे बि मां घोटकी जे नौजवाननि खे सलाम पेश कयां थो, जंहिं पंहिंजे हड़ो वड़ो कंहिंजो बि तावन कोन ऐं एॾो वॾो प्रोग्राम करे ऐं असां घोटकी वारनि खे ऐं घोटकी जे नाले खे रोशन कयो आहे। मां सलाम पेश कयां थो। ऐं इन हवाले सां हिकिड़े ॿी बि गुज़ारिश आहे त घोटकी जा जेके असांजा किरदार हुया सियासी, समाजी, सहाफ़ती, उन्हनि ते हिकिड़ो कमु थियणु घुरिजे। तारीख़ी हिसाब सां तारीख़ी माण्हू असां वटि घोटकी में पैदा थिया आहिनि, हर उन पासे जा माण्हू, उन्हनि ते हिकिड़ो कमु थियणु घुरिजे, उनजी शख़्सियत ते को किताब अचणु घुरिजे, उन जे कयल ख़िदमतुनि ते जेको असां रोशनी विझूं, जीअं नौजवान नस्ल तो ई उन्हनि जो पैगाम जेको आहे उहो असां पुॼाए सघूं। पर इन जे लाइ बि पंहिंजो हिन दौर में को कंहिंखे टाइम जी कमी आहे, कंहिंखे माशी बहरान आहे, कंहिंखे पंहिंजो वॾेरनि जो ग़ुलामी आहे, कंहिंखे को माना कमु माना वांदो माण्हू आहे कोन। उन वक़्तु हर शइ जे लाइ टाइम हूंदा, शेड्यूल हूंदा, पंहिंजो कमु करण जा सिस्टम हूंदा। अॼु असांखे उहो नथो लॻे त को असां पंहिंजे नौजवान नस्ल खे इन मोबाइल खां बचाए सघूं था, इन इंटरनेट खां बचाए। ॼाण आहे हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे, हुनखे तव्हां सुठे हुनजे लाइ इस्तेमालु कयो त भली ॻाल्हि आहे। पर लॻे ईअं थो त असां जेको आहे कल्ह घोटकी में हज़ारे नौजवान हूंदा, पर हिन पासे हुनजो लाड़ो कोन्हे। को वॾेरो शायदि अचे हा, को पीर अचे हा त हज़ारे माण्हू हुजनि हा हुननि जी ख़ुशामद में। पर तंहिं हूंदे बि हिन संगत खे सलाम आहे त हिननि वॾी जदोजहद सां हिन प्रोग्राम खे पंहिंजे महिनतुनि सां हिते बाग़ में 4 चंड लॻाया आहिनि। ऐं उन खां अलावा असांजी सहाफ़त जो जेको मां तव्हांखे ॿुधायुमि न साईं, त राति ॾींहं जो हिन दौर में फ़र्क़ु आहे। उन वक़्तु लेखक, सहाफ़ी हज़रात, असांजा दोस्त उन मुख़्तलिफ़ ज़हननि जा मालिक हूंदा ऐं मुख़्तलिफ़ ज़हननि जे हिसाब सां उहे पंहिंजो अवामी कम बि कंदा, माण्हुनि जी ख़िदमत बि कंदा, अदब जी ख़िदमत बि कंदा, शहर जे रोशनास करण लाइ बि उन्हनि कमु कयो। पर अॼु जेको आहे असांजी सहाफ़ती हल्का, असां पाण वेठा आहियूं, हाणे मां 30-40 साल असांखे हिन शोबे में थी विया आहिनि, दुख बि ॾिठा अथसीं, सुख त मां सम्झा थो हिन में ॾिठो ई कोन अथसीं असां। बाक़ी टाउट थियो, वॾेरनि जी ख़ुशामद कयो, उन वक़्तु जा वॾेरा बि हूंदा हुआ असांजे दौर में। त पर असांखे साईं यारनि जी ख़िदमत में हूंदा हुआसीं, अज़हर गिलानी, साईं उस्ताद अब्दुल मजीद नूनारी, अनवर अवान साहब,
ऐं साईं सरदार अली शाह, साईं सरवर शाह, साईं बावल शाह, इहे वॾा किरदार आहे। असां उन्हनि सां रही करे कॾहिं असां वॾे माण्हू जे दर ते हेरजी कंहिं मफ़ाद लाइ कोन विया आहियूं। हिन महिल बि सोचियो आहे ॾेवणारो अलाह जी ज़ात आहे ऐं साफ़ वती दुनिया हिकिड़ो वॾो ॾुखियो पेशो असां पंहिंजो निभायो थो थिए। ज़ियालत जी मार्शला खां वठी हिन महिल ताईं जेके साहबत जे हुन में मसइला आया ऐं साहबनि ते पाबंदी लॻियूं, साहब जेल में विया, कोड़ा लॻा, उन्हनि जो वॾी कुर्बानी ॾिनी आवाज़ पंहिंजो जेको आहे उहो पहुचाइण में। पर अॼु जी साहबत में जेको आहे साईं पंहिंजो फ़र्क़ु आहे, बाग़ में चयूं त फ़र्क़ु आहे, त इन जो फ़र्क़ु आहे त असां वटि उहो क्रीम कोन्हनि, उहे माण्हू कोन्हनि, उहे दोस्त कोन्हनि जेके असांजे मसइलनि खे असां त वधि में वधि पंहिंजे मसइलनि खे पंहिंजे अख़बार में, रेडियो ते, टीवी ते खणी सघूं था, पर उनखे जेके हल करण वारी कुवतूं नी उहो सफ़ा माना ईअं सम्झो त उन्हनि जो वजूद ई कोन्हे, उन्हनि जो दीन ईमान ई पैसो रहिजी वियो आहे। पोइ हाणे इन सूरत हाल में इन दोस्तनि खे सलाम आहे, अहिड़े ॿुसटारे माहौल में हेॾी फेस्टिवल कराए ऐं घोटकी जे नौजवाननि खे जेको पैगाम ॾिनो आहे, मां उन्हनि खे मुबारकबाद ॾियां थो। ऐं साईं जेको ॻाल्हायो आहे इन जॻहियूं असां ॻाल्हाए बि कोन था सघूं, वॾी तारीख़ी शख़्सियतूं हुयूं ऐं असांजी ख़ुशनसीबी आहे त साईं असां में मौजूदु आहे। महिरबानी आहे, वॾी महिरबानी। जी मां पंहिंजो तारीफ़ करायो। बीइंग यूथ मुझे हिकिड़ो क्वेश्चन आहे त नौजवान जेको आहे करप्शन जे ऐं रिश्वत में जेको नौजवान हिकु नए शोबे में वञे थो त उहो रिश्वत में वकड़जी वञे थो, त ॿुधाईंदा वञो मूंखे महिरबानी करे त उहो कीअं जेको नौजवान रिश्वत ऐं करप्शन में निकिरी सघे थो ऐं छा तव्हांजे दौर में बि ईअं हूंदो? महिरबानी। दौर में मां सम्झां थो अहिड़ी ॻाल्हि न हुई जीअं अॼु जे दौर में नौकिरी पैसे ते आहे, तालीम पैसे जी आहे ऐं माना 100 सबब अची वियो आहे असांजे नौजवान खे पोइते धिकण जे लाइ। पंहिंजो उन लाइ हाणे जेकी असांखे ज़रूरत आहे त असां जेको आहे उन नौजवान खे घुर्जे त पंहिंजी तालीम ईमानदारी सां ऐं कापी जे बग़ैर सिफारिश जे, बग़ैर रिश्वत जे हाणे मेरिट जे दौर खे वरी वरजाइणो आहे ऐं पंहिंजी महिनत करणी आहे, पंहिंजी क़ाबिलियत ॾेखारणी आहे। तव्हां जहिड़े बि शोबे में आहियो उन शोबे में पंहिंजी तव्हां ख़िदमत कंदा माण्हुनि जी, अवाम जी, त इंशाअल्लाह असांजो नौजवान तरक़ी कंदो। मुक़ररु न आहे उनजा कारण त मां कोन थो ॿुधाए सघां, उहो प्रिंसिपल ई ॿुधाए सघंदो। त प्रिंसिपल जो लाइब्रेरी छो रखियो आहे, इहा आरज़ी तौर ई तव्हां हुन सां ॻाल्हायो त कंहिं उस्ताद जे हवाले करे लाइब्रेरी मां जेको संभाले ऐं तव्हांखे किताब इशू करे तव्हांखे किताब पढ़ण जे लाइ। हा हिते उहे अज़ीम उस्ताद थी गुज़रिया आहिनि पंहिंजे दौर जा, जंहिं पंहिंजो शागिर्द जेके पढ़ाया उहे अॼु वॾा वॾा उहिदनि ते नी, कमिश्नर नी, DC नी, सेक्रेटरी नी। मां तव्हांखे ॿुधायां त उन उस्तादनि जी महिनत हुई ऐं उहा लाइब्रेरी जेकी डिग्री कॉलेज घोटकी जी आहे उन में हिकिड़ो मां सम्झो हाणे उस्ताद उहो रिटायर थियो आहे, उहो हलियो वियो आहे, त उहो वॾो अदीब शाइर हुयो दौदले जो, नालो मूंखे नथो अचे। हा, उन पंहिंजी वॾी महिनत कई पंहिंजे हुन ॾींहंनि में। ऐं कॉलेज में जेको आहे हाणे प्रिंसिपल साहिबु अब्दुल कादिर साहिबु वेठो आहे, पाण इल्मी अदबी शख़्सियत आहे, उनखे इन पासे ख़्यालु करणु घुरिजे। हा, पर उनजी इहा कोताही आहे। पर हाणे तव्हां शागिर्दनि खे जेको घुरिजे त तव्हां उन सां डेली वफ़द ठाहे मिलो त पोइ साईं असांखे लाइब्रेरी जी घुरिजे, किताब घुरिजे, आख़िर असां हिते अचूं था माउ पीउ खां घर छॾे पंहिंजो तालीम हासिल करण लाइ, त हिकिड़ो असांखे लाभ हासिल थिए। या पंहिंजो कॉपी कल्चर आहे उहो मां सम्झां थो हाणे उन जे ख़तमु थी वियो आहे। बाक़ी इहे जेके सभु थोरी थोरी शयूं नी इन में नौजवान खे अॻिते अचिणो आहे। सही तमामु बहितरीन ॻाल्हि कई साईं। इहा आख़िरी त नौजवान खे अॻिते हलणो आहे, इन सेशन खे कंक्लूडिंग रिमार्क्स की तरफ़ वञूं पिया। साईं जेको तव्हां इहो सॼो कुझु ॾिठो ऐं
ज़ाहिर तव्हांजो एॾो तजुर्बो बि आहे साईं, त इन तजुर्बे जी बुनियाद ते हिकु ऐं ॿियो हिन ॿूसट वारे माहौल में जिते असांखे मां नथो सम्झां त ईंदड़ काफ़ी वक़्त खां असांखे अहिड़ा लेखक या अदीब मिली सघनि था जेको ॿूसट वारो माहौल हिकिड़ो क्रिएट थी चुको आहे असांजे मुआशिरे में। तव्हां इन ॿिन्ही शयुनि खे साम्हूं रखी ॿूसट वारो माहौल ऐं ॿियो तव्हांजो पंहिंजो ज़ाती तजुर्बो, इन ॿिन्ही शयुनि खे मद्देनज़र रखी करे तव्हां नौजवाननि खे कहिड़ो पैगाम ॾियणु चाहियो था? पहिरियों असांजे सियासी हालतूं, सियासतदान जो हाल इहो ई आहे त पहिरियों मक़सदु उन्हनि जो इहो आहे त असांजो नौजवान जेको आहे उहो किताब खां परे रहे, तालीम खां परे रहे, ग़ुलामी वारी ज़िंदगी गुज़ारे। तंहिं करे तव्हां नौजवाननि खे इन फंदे मां निकिरण जे लाइ सॼी स्ट्रगल करणी आहे, सॼी कोशिशि करणी आहे त मौजूदा सियासी माहौल वारे इन तरीक़े में जो निकिरी करे असां किताबनि सां संगत रखूं, किताब पढ़ूं, पाण में एबिलिटी पैदा कयूं, मेरिट पैदा कयूं, तॾहिं तव्हां पंहिंजे पेरनि ते बीह सघंदो। जेकॾहिं असां ई चाहियूं था फ़क़ति कापी करे किताब इम्तिहान पास कयूं, सर्टिफिकेट वॾा वॾा खीसे में हुजनि, आलियत सर्टिफिकेट जे साम्हूं न हुजे ऐं पोइ चऊं पैसा बि ॾे ॾियूं, रिश्वत बि ॾे ॾियूं, नौकिरी बि सुठी मिले, इहो वॾी रुकावट आहे। तंहिं करे किताबनि सां संगत रखो, पढ़ो, पाण में मेरिट पैदा कयो ऐं अॼु ख़ुदि तव्हां इन सभिनी फंदनि मां तॾहिं निकिरी वेंदो जॾहिं तव्हां में उन पंहिंजे मिलियल सर्टिफिकेट मौजूदु आलियत हुजे। तंहिं करे उन पासे असांजे नौजवान खे ख़ासि ध्यानु ॾियणो आहे। ॿियो हिन क़िस्म जा जेके हे फेस्टिवल थियनि था इनमें भरपूर नमूने सां हिसो वठो। तव्हां चंद कॉलेज, डिग्री कॉलेज घोटकी जा शागिर्द हिते पहुता हो, मां सम्झां थो 1000 खनि त शागिर्द काॾे बि न विया आहिनि कॉलेज में त उहे हुजनि, घोटकी शहर जा बि केतिरा हूंदा, पर हिन फेस्टिवल में उन्हनि जो न हुजण ई असांखे ॾुख थो पहुचाए त हेॾो वॾो फेस्टिवल, हेॾो वॾो नौजवान जी महिनत, हेॾो वॾो ख़र्चु कयल, उन में ॿुधण वारा, सिखण वारा न हुजनि त बाक़ी हिन जो मक़सदु छा रहियो। तंहिं करे दोस्तनि ताईं इहो पैगाम पहुचायो त पाण खे तालीम जे लाइ वक़्फ़ कनि, सियासत खे छॾे ॾियनि, सियासत उन्हनि जे बस में पोइ ईंदी जॾहिं उहे सियासी मैदान में पेर पाईंदा। फ़िलहाल उहे जॾहिं तालीमी निज़ाम सां वाबस्ता आहिनि त तालीम ॾे 100% पंहिंजो तवजो ॾियनि ऐं उनखे पंहिंजी क़ाबिलियत खे वधाइण जी कोशिशि कनि। वॾी महिरबानी साईं। ऑन द बिहाफ ऑफ होल लोई साहिबान टीम which consists of the youth of घोटकी जा नौजवाननि तरफ़ां असां तव्हां ॿिन्ही मौजूदगी जा निहायत ई शुक्रगुज़ार आहियूं जो तव्हां पंहिंजे क़ीमती टाइम मां वक़्तु कढी असांखे हिन महफ़िल खे 4 चंड लॻाया ऐं मां सम्झां थो त जेके ॻाल्हियूं उहा शेयर कयूं इन में इंशाअल्लाह ताला असां हिन ते ज़रूरु अमल कंदासीं ऐं इन ई बहितरी ऐं इन ई दुआ सां गॾु त असांजो घोटकी, असांजो सिंध ऐं असांजो पाकिस्तान तरक़ी कंदो रहे ऐं अवां जहिड़नि जेके किरदार आहिनि उहे जेके आहिनि सदाईं ख़ुशि ऐं असांजो उन्हनि जो जेको सायो आहे उहो सदाईं असांजे सिरनि जे मथां रहे। हिकु दफ़ो बीहर मां तव्हां ॿिन्ही मौजूदगी